पहाड पळतो पेद्र तेजस आयसलँडा येयला चिकन हायन गेलो मुगे पहाड पळलो मेंढी आज दाखयता सबस्त्या हुई पावल काय आज म्हाका त्या बसत्यान आपयलो ते शिया घालाक सगळ्या पसून पेस पळटा आलो बसत्यान शिया भायर आपयता जॅकेट वॅकेट बी घाल बसत्या ए बसत्या राव कैसा रे ए रा रे हात हात थोडा आहे की हात माता एश कैसा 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 और गे सारको गे गे किती आपण म्हाका तू शिया आणि मग पस्से असणार रे तुका सांगपा बा किती आवयच पडून रा सांगता रा मग पेस पळपा देव किती जाल जाणा तू भिकारी रा रे किती जाल जाणा आणि मरे दोन चिकन गेलो अरे ऐकता नाही हॉस्पा पण दोन चिकन गेलो मरे आणि त्या सांगल्या पोत धरमोड मरे कितका आम्ही पोत घरा को घाल रे बस इंटरनेट यूज कर आपणागे राव आमगे थिंग एकलो रावता ना कित म्हणले पोतून पेद्रू आवय पेद्रू चिकन घेन येयलो होय अरे आमगे सायडीन गावात तू कोण रावता पेद्रू म्हणलो आमगे तोच असतो तो तेगे पळय चिकन बाबी की कोण हाल ते मी शियाचे आवय मुगे चिकन आप दोड गायल ते चिकन आणि को चोर मरे तो इसले मुगेला ए दुश्मन तो माग चल चिकन माग लंडा ना येता यो चल तो आणि ते वेळ तो कोण रे तो काडे किती गाणं होता आवय अरे तो रे तो आवडना देगा यो चया अरे कैसा तू बोल रे तू कैसा हाँ बोल अरे खाल की जाल ते खबर तुम ऐसा होता डोमिनिक रे डोमिनिक डॉक्स रे लातरो तू डॉग्स रे ए डॉग्स कैसा असा आहे नाव कॅन्सल चेंज कर शिश ना डॉग्स रे तो तेका आम्ही त्या गोंय सोन डॉग्स जू म्हणटाय तेका डॉग अरे तुम खबर ना स्टोरी की जालती ट्रेजेडी जाली सामकी ट्रेजेडी म्हणटाय पळय ट्रेजेडी म्हणतो कोण रे ट्रेजेडी रे ट्रेजेडी जाली होय जाली की जाल पळय हांव आणि तो रे अरे आमचो अरे बोस्त्याव अरे बोस्त्याव आणि हांव मरे हिंग गेल्ले आयसलँडान गेले कितें केलें तें पळय आयसलँडान गेले मरे आमी शॉपिंग एकू आनी आमी शॉपिंग कोत्ताय रे कोत्ताय आनी तेणे मरे चिकन घेयलें ना रे चिकन घेयलें मरे आनी आमकडे पयशे ना आतां पे कोतलो म्हण पयशे आसपा ना काही अरे पे करू पयशे नाही रे किती डॉग्स पळय मागीर कितें जालें पयशे ना आतां कितें करूं म्हाकाय रुच येल रे बरी रुच हातोल म्हण म्हाकाय बरें दिसलें कोणा रुच येताले कोणार तू दुकरां आपयता काय सुण्या आपयता तूं अरे ते दाखयतालो ना ते मागीर कितें केलें तो म्हणपा लागलो आपूण तुमगेर येता म्हणपा लागलो बरें यो येयलो मागीर पोती म्हाज्या हातीन उरली न्हू कितें केलें ट्रीक केली पोती दिवंक ना वयता आसतना तू गाडी घेवन गेलो टॅलंट मागीर आनी टॅलंट केला तो आमगे रावत पळय रे सारकें एक नंबर तेण मरे तेका दाखोवन ते चिकनाचे दोंगे हारकून पिसले कशें पिसले हारकून पिसले आनी हारकून गायली हारकून खायले बरे डॉग्स रे ते आमच्या शेवटी केन्ना स्ट्रेट उठपाना असं ना ते आमचे एक मेवपाय चल या टेक्निक बोर्ड काढते बट मागीर कोणा तू ती ओपन घे दोन रे कोण बंद कर मरे तशी आमगे गरमी पोत मातशें वारेंडी मातशें गरम जायती म्हाका दोन होता अश कोण अरे येचोय चिटकन हाय मरे सामके शी हात ना रे तुमच्याशी पिशे किती शी आता गरमी ट्रान्सफर करते आम्ही 180 मागीर गरमी बरे ट्रान्सफर एशी बरे ट्रान्सफर आमगे गरमी ट्रान्सफर जाताय आम्ही गरमी झाले ट्रान्सफर चढ घेताय सारखी अरे की बसायला आदर पेद्रू बसत्या चढ झाला मग करो निंग करो को अबो शी हाय ना रे गरय दे रे आमगे बांगड्या पिन जाय चिकन मरे चिकन फकत सांगता ताल्ले होता लाड रे तू एक ताल्लो एक पॉट चढ मारो काय अक्षय चढ बेटा मरे तू एक चिकन खायला मागले वाटाय नो चिकन खायला तेकले होता ने मागले वाटाय ते चिकन किती बोल मोठे चिकन ती का लावून ती पोसा आलो ती का माका खबर आहे चिकन म्हणून नाव मुके चिकन तुका कान घेता बरे कान गेल
अरे मुगे चिकन होईल ना ते कितें आधी माग लावटे अरे पाच चिकन एकल्या पयशांची तरी सांग म्हाका असो ते चोर केन्ना मोठा आहे चोर हेल म्हणून चोर चोर हांवन म्हणना त्याच्या सोबत घ्या आधी सांग तुका चिकन खायला म्हणून बरें हांव सोपूत घेता तें चिकन तुजें न्हू म्हणून दे बरे आदी बरे चल दे अरे उडन बरे अरे सगळे आतू दाखवता त्या रुडन आमचे दावडे मागसो अरे अरे कोणता आधार कुठे का तो पण हे चल धाव मरे धाव मारे